आए ऊपर आ जाए नहीं खेलते तो क्षेत्र संख्या 20 के करवट सुजोग ईमानदार महिला प्रत्याशी बेबी देवी जगह पति बानी हमरा अरुण बाबू। अरे उर्मिला देवी सरपंच पद के प्रत्याशी बनी हमरा मुन्ना बाबू का मम्मी बहुत बहुत रुपए का आशीर्वाद दिले बनी और वाले सनी हो रहा बार बार हाथ जोड़ी बा कर जोड़ी बा पुनः हमरा उर्मिला देवी के भारी से भारी मत सरपंच बनाई 15 साल हम भी बनी वहां के सरपंच राणा प्रताप सिंह हमरा अरुण बाबू के दहिना हाथ बानी चुनाव चिन्ह तो मिलल नहीं खत कहे के बाद अरे हाथू रे तीर धिया ई भट देवी देवी के जाए ई भट अरुण बाबू के एक नंबर पर जाए लो तो वार्ड के मिली बक्सा ईवीएम में दावे के बाद 2 नंबर पर जाए लो तो मुखिया के मिली आ 3 नंबर पर जाई तो बीडीसी के मिली आ 4था नंबर पर जाए लो तो बोलो देख के में बेबी देवी 4 नंबर पर जिला परिषद के मिली आ ओकरा बाद जब जाई जब पहले बैलेट मिल जाई 5 सरपंच के वही में देखे के बाद मुहर मारे के बाद उर्मिला देवी के चुनाव निशान देख के आप लोग मुहर मार दे हो अब भारी से भारी में से दोनों आदमी के विजयी बनाई रोले से बार बार हम गिरी बाबा रोले से बार बार निहोरा करतनी विनती करतनी प्रार्थना करतनी तो चिरौरी बा कि सरपंच हमरा उर्मिला देवी के आ जिला परिषद हमरा अरुण बाबू के बनावे के बा बेबी देवी के राजा राय बबुआ वो दिवंगत आत्मा को अंतिम विदाई में दिले बनी माई से निहोरा करे शुभकामना खातिर चुनाव चिन्ह मिल जाई अरुण बाबू हमरा के रोज जानते बने और वो सबको हमारे बारे में कुछ कहे के थोड़े बा ताकि लास्ट में वो दिवंगत आत्मा नाम पर भजन मारना बबुआ।